छाती ठोक के बात कहिथे, बड़ भाग मानुष तन पावा। त कई झन गोस्वामी जी महाराज ल घला पूछे, चार प्रकार के जीव ला तैं वर्णन करेस महाराज, अउ चार प्रकार के जीव ला बड़ भाग नइ केहेस, केवल मानव तन ला बड़ भाग केहे हस, काबर? त गोस्वामी जी महाराज कहिस, भैया, सुर दुर्लभ सब ग्रंथ गावा। इही मानव तन में भगवान के भजन हो सकथे, अउ दूसरा तन में नहीं हो सकथे। ये तो गोस्वामी जी महाराज कहिस, भैया, बड़ भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ गावा। एला हमन कइसे कर डरे? आजकल साहित्यकार का या कथाकार का ये चौपाई ला उल्टा बदल देना, आज के परिवेश ला देख के कइसे? बड़ भाग मानुष तन पावा, अउ जेही डहर कुकरी मिल गे, वही डहर भूंज के खावा। खावा। एला हमन बदल डरेन भैया। लेकिन मानस के पंक्ति कहता है कि बड़ भाग मानुष तन पावा। कबीरदास जी महाराज अपन बीजक अपन साखी में एक ठन बहुत सुंदर बात कहिस। का? दुर्लभ मानुष जन्म है देह न बारंबार, अउ तरवर जो पत्ता झड़े बहुरी न लागे डार। रुखवा के पाना जमीन में गिर गे दाई, तो वही पाना वही रुख में दोबारा जाके नहीं लग सके। वइसने तरीका से शरीर में आत्मा हे, एक घांव शरीर ला आत्मा छोड़ के चल दिस, ओ लहुट के आने वाला नहीं हे। कतको तैं पितर पक्ष म छानी म बरा सुहारी छीत के बला ले गा, लेकिन जो सदा दिन के चल दिस, ओ लहुट के आने वाला नहीं हे।